नमस्कार दोस्तों, आज हम गढ़िया कवि बालेदीन जी का लिखा हुआ गीत है। यह गीत आप लोगों को कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइए। आईसन आइल समाई या बढ़ल महंगाई या बढ़ल महंगाई या न हो मोरे ललना होई गई न तेला वा सपना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो मोरे ललना होई गई न तेला वा सपना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो। कितनो बहाई ला पसीना वा न मिले लाभो जाना वा न मिले लाभो जाना वा न हो मोरे ललना तानवा पे ही बसाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो मोरे ललना तानवा पे ही बसाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो। गुड़ चीनी होला मोरे घरा वा गेहूँ के खरिहाना वा गेहूँ के खरिहाना वा न हो मोरे ललना ओहु पे न राहे के ठिकाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो मोरे ललना ओहु पे न राहे के ठिकाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो। घुसवा कमाने या अधिकारी या न सुने लागो हरी या न सुने लागो हरी या न हो मोरे ललना खूनवा चुसेला रात दीना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो मोरे ललना खूनवा चुसेला दिनवा राती या दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो। इहे बा मोरे यार माना वा तू बना निशाना वा तू बना निशाना वा न हो मोरे ललना बालेदीन गाई गुण जहाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो मोरे ललना बालेदीन गाई गुण जहाना वा दियनवा कैसे बारो दियनवा कैसे बारो न हो।